हिक मर्द जो पंहिंजो दुकान। पर जीअं जीअं वक्त गुज़रंदो वियो, पुट ऐं पोटा अलॻि थींदा विया त हाणे जोड़े जे हिसाब सां 2 हटड़ियूं रखियूं वेंदियूं आहिनि। इन जी मन्यता आद जुगाद खां इहा आहे छो त असांजा वॾड़ा हट जी पूजा कंदा हुआ, छो त उन्हनि जो चवण हो हट मां ई लक्ष्मी ईंदी आहे ऐं लक्ष्मीअ सां घर हलंदो आहे। इन करे सॼो कुटुंब गॾु थी इन हट में लक्ष्मी माता जो वास कराए उन जी पूजा कंदो हो। ऐं इन हटड़ीअ में असां मितेरो बि रखंदा आहियूं। इन जी मन्यता इहा आहे त माता लक्ष्मीअ जो वाहन उल्लू आहे ऐं उल्लू इहो मितेरो खाईंदो आहे। ऐं छो त सिंध में मितेरनि जी पोख वधीक थींदी हुई, असांजा वॾड़ा मितेरनि जूं भाॼियूं ऐं कचरियूं ठाहे खाईंदा हुआ, मेवे वांगुर बि खाईंदा हुआ। इन करे मितेरे खे शुभ ऐं सौभाग्य जो प्रतीक करे हटड़ीअ में रखियो वेंदो हो। हटड़ीअ में लूण ऐं हैड बि रखी वेंदी आहे, छो त पीलो रंग समृद्धीअ जो प्रतीक आहे ऐं लूण खे हर बुरी नज़र खां बचाइण लाइ रखियो वेंदो आहे। गॾु रखबी आहे मिठाई ऐं लाई, जेका पूजा खां पोइ प्रसाद करे विरहाइबी आहे। हटड़ियुनि अॻियां ॾीया ॿारे हट खे रोशन कयो वेंदो आहे ऐं माता लक्ष्मीअ खां हट जे भागन भरियल हुअण जो आशीर्वाद घुरियो वेंदो आहे। हटड़ियुनि पुठियां सिंधी पूटड़ो बि ठाहींदा आहिनि, जेको अॻे गुली मतलब त नीरे रंग सां या ॻाढ़े रंग सां ठाहियो वेंदो हो। ॻाढ़ो रंग परिवार जी औरत जे लाभ लाइ शुभ लिखियो वेंदो आहे ऐं नीरो रंग घर जे लाइ साफ़ सुथरो लिखियो वेंदो आहे। ऐं इन ई पूटड़े में कोई 5 त कोई 7 ॾाकणूं ठाहींदो आहे, जंहिंजो सिधो मतलब वंश सां हूंदो आहे। गॾु ई नाच कंदड़ गुॾा ऐं गुॾियूं ठाहिया वेंदा आहिनि, जेके ख़ुशीअ जो इज़हार कंदा आहिनि। लक्ष्मी पूजा में सिंधी चांदी ऐं सोन जे सिकनि जी बि पूजा कंदा आहिनि। सिकनि खे कचे खीर में भिॼाए करे मथां कुमकुम जो टीको लॻायो वेंदो आहे। पूजा खां पोइ सिकनि खे अखियुनि ऐं ॾंदनि जे विच में रखियो वेंदो आहे। ईअं करे असां माता खां भाग ऐं सेहत जो आशीर्वाद वठंदा आहियूं ऐं चवंदा आहियूं ॾियारी आई दानत वई, मतलब त ॾियारी आई ऐं ग़रीबी वई। पूजा खां पोइ फटाकनि ॿारण खां पहिरीं असां सिंधी काना मतलब त मेलूड़ा ॿारींदा आहियूं। घर में जेतिरा भाती हूंदा आहिनि ओतिरा काना ॿारिया वेंदा आहिनि। काननि जे हिक पासे कपड़ो ॿधी तेल या घासलेट विझी ॿारे करे असां चवंदा आहियूं ॾियारी नंढे वॾे ॿारी, नंढो वॾो चिबड़ मिठो, ॾियारीअ जो ॾीओ ॾिठो। पोइ काना असीं घरनि जे ॿाहिरि मशालुनि वांगुर रखी भगवान राम जो स्वागत कंदा आहियूं। काना घर जे ॿाहिरि रखण खां पोइ घर जा सभई भाती फटाका ॿारे मिठाइयूं खाई ख़ुशियूं मनाईंदा आहिनि। हीअ ॾियारीअ जे पूजा जी परंपरा आद जुगाद खां असांजे वॾड़नि जी ॾिनल आहे, जेका अॼु ताईं हलंदी पई अचे। ऐं इन परंपरा खे संभाले रखणु असां सभिनी सिंधियुनि जो फर्ज़ आहे। तव्हां सभिनी खे सिंधु सखा संगम पारां ॾियारीअ जूं बेशुमार वाधायूं।